चलना वो दीदी मोर, ओ चलना गा भैया। चलना वो दीदी मोर, ओ चलना गा भैया। प्रभु के दुवरिया मा हो, झूमी सारी दुनिया, झूमी सारी दुनिया, झूमी सारी दुनिया, झूमी सारी दुनिया। चलना वो दीदी मोर, चलना गा भैया, चलना वो दीदी मोर, चलना गा भैया। प्रभु के दुवरिया मा हो, झूमी सारी दुनिया, झूमी सारी दुनिया, झूमी सारी दुनिया, झूमी सारी दुनिया। राम जपे दीदी मुक्ति मिल जाथे, मुक्ति मिल जाथे। राम जपे दीदी मुक्ति मिल जाथे, मुक्ति मिल जाथे। प्रभु कृपा ले भव सागर तर जाथे, प्रभु कृपा ले भव सागर तर जाथे। चित्रगुप्त तो गावे भैया, ओ राम रघुरैया। चित्रगुप्त तो गावे भैया, ओ राम रघुरैया। प्रभु के दुवरिया मा हो, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। कंचन काया के कर ले जतन दीदी, कर ले जतन। कंचन काया के कर ले जतन दीदी, कर ले जतन। सत सभा के कर ले भजन वो, सत सभा के कर ले भजन वो। जाए ना परही दीदी, ओ यम के दुवरिया। जाए ना परही दीदी, ओ यम के दुवरिया। प्रभु के दुवरिया मा हो, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। चलना वो दीदी मोर, चलना गा भैया, चलना वो दीदी मोर, चलना गा भैया। प्रभु के दुवरिया मा हो। बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। तो नौवां भक्ति उही हरे सबरी, जे भगवान के भरोसा जीथे रहिथे संसार म, उहू एक प्रकार के भक्ति। अउ जे अतका नौ ठो भक्ति बताए हंव, यदि नौ में के कोई भी जीव में एक भी गुण होही, उही जीव संत से प्रेम होना चाही, गुरु के सेवा होना चाही, भगवान के नाम के माला जपन होना चाही, भगवान जतके दे ओतके में संतोष होना चाही, और ना तो दूसर के बुराई देखना चाही, और भगवान के भरोसा रहना चाही, ना काकरो बुराई करना चाही, चारी करना चाही। अरे चारी करना हे त काकर कर लो, राम नाम के चारी कर लो। नौ मोह एक जिनके होई, नारी पुरुष चराचर कोई। चाहे वो स्त्री होय, पुरुष होय, चाहे जड़ चेतन जतेक भी कोई भी जीव हो, जे नौ ठन भक्ति बताए दाई भगवान, ओमा कहीं एक भी गुण यदि वो जीव में होही, तो भगवान वो जीव से बहुत प्रेम करथे। प्रेम से बोला राजा रामचंद्र की जय। एकर सेती दाई हो, निष्काम भाव। ते भगवान शंकर ल कतको जल चढ़ा ले, नहीं गुरुजी? एक लोटा जल सबो समस्या के हल, एती भरे पूरा कपट छल, त नहीं होय एको समस्या के हल। ते महादेव ल दोष देबे। प्रदीप मिश्र इसने बोल दिस काकी, नहीं का? हव, सबके हल हे दाई। जइसे डॉक्टर मन बताथे, कोई भी बीमारी कब ठीक होही, जब ओकर परहेज करबे, तब ठीक होही। सर्दी मरत हस, रात दिन आलू अउ भांटा मुरई खात हस, हाँ, तो वो ठीक होने वाला नहीं हे, तो डॉक्टर ला दोष देबे, है ना? हाँ। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। तो एकर सेती भगवान के हमेशा मनन चिंतन होना चाहिए। अंत मति सो गति। ए मति ला काम लगा दा तो गति में। आदमी ला जीना कइसे हे, एला सीखना चाही, अउ मरना कइसे, यहू ला सीखना चाही। ना, हमला तो दुनों मालूम नहीं हे, ना जीना मालूम हे, ना मरना मालूम हे। त जीना अउ मरना के असल स्वाद कोन जानिस, अउ मरे के तरीका ल कोन जानिस? तो राजा दशरथ जी महाराज हे तो जानिस। जियत जान लिस कि जीना कइसे हे, हाँ? अउ मरे बेरा घलो जान लिस कि मरना कइसे हे। काबर छह बार राम कहिके मरे हो। राम राम कही, राम कही, राम राम कही, राम। छह बार राम कहिके राजा दशरथ हे तन अपन प्राण ल त्यागिस। कई झन मन कहिथे राजा दशरथ ह छह बार काबर राम किहिस? चाहतिस त 21 बार, माने पूरा माला जप सकत रहिस, 108 माला, 21, 7, या फिर एक बार राम कहिके मर जतिस। नहीं। ते हमर भारत देश के परंपरा हे कहिथे दाई हो, जब हमन काकरो जगह मिलथन अउ बिछुड़थन तभो राम राम कहिथन, नहीं गुरुजी? हाँ। राजा दशरथ जब ये संसार ले गिस न, त तीन झन ओकर सामने में बइठे रहिस। कोन कोन? एक तो मंत्री सुमंत जी, माता कौशल्या अउ माता सुमित्रा, ये तीन झन रहिस। राजा दशरथ तन सुमंत कोति ल देखिस अउ कहिस, सुमंत, ते जानत हस मैं राम के बिना नइ जिए सकंव। अउ तोला कहे भी रहेंव कि राम ल तैं हा ए तीनों मूर्ति ल कोनो जगह घुमा फिरा के ला लेबे। अरे राम लक्ष्मण ल नइ लाबे, कम से कम ओ सीता ल ला लेबे। ओ सीता ल देख के मैं हा जी जहूं, लेकिन तैं नइ ला पाएस। अब मोर जाना निश्चित हे, जाए के बेरा होगे, तोला मोर आखिरी राम राम। माता कौशल्या कोति ल देख के दशरथ महाराज तन किहिस, कौशल्या, तो जीवन अइसे हे, बिजली के तार ल तिहां तक लमा ले गुरुजी, अउ करंट ह कोनो रायपुर में हे, ते जगह ओकर कोई अस्तित्व नहीं हे। ओ कहिस, अब तो जाए के बेरा होगे, कौशल्या, तोला मोर आखिरी राम राम। माता सुमित्रा कोति ल भी देख के दशरथ जी महाराज कहे हे, आखिरी राम राम। एकरे सेती छह बार राम कहिस कि सियान मन अनुमान लगाथे कि राम राम कही, राम कही, राम राम कही, राम। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। तो आदमी जे दिन जीना कइसे ओला सीख जाए अउ मरना कइसे ओला सीख जाए, त ये जीवन के बेड़ा पार हो जाए। अच्छा, जेन मरे के बेरा राम कहि देथे ना, ते पुनरपि जननम पुनरपि मरणम, माने वो आदमी फेर जनमथे, फेर मरथे, ओकर से वो जीव हे तो मुक्ति पा लेथे। कब? त राम के नाम लेके मरबे कहिबे तब। अते मोर बेटा ल बला, बहू ल बला के मरबे तब। नहीं होने वाला है, ठीक? एक सेती राम के नाम लेना चाही दाई हो, है ना? तो भगवान तो कही, सोई अतिशय प्रिय भामिनी मोरे, सकल प्रकार भक्ति दृढ़ तोरे। ए नवधा भक्ति तो सुनाएंव सबरी, अउ तोर में एक गुण नहीं, पूरा नौ गुण हे, तो नौ भक्ति तोर हृदय में भरे हे। सोई अतिशय प्रिय भामिनी मोरे, सकल, सकल माने होथे सब, नहीं? एक ठन दू ठन नहीं, सब गुण भरे, सद्गुण भरे, सब प्रकार के भक्ति तोर हृदय में भरे हे। अउ जोगी वृंद दुर्लभ गति जोई, अउ तो कहूँ आज सुलभ भई सोई। भरत के रामचंद्र की जय। जे बड़े बड़े योगी तपस्वी मन के लिए भी दुर्लभ रहिथे, वो तोर लिए गुरु के कृपा से बिल्कुल सुलभ हो गे। भगवान के मिलना सहज हे दाई, लेकिन भगवान के कृपा पा जाना, भगवान के भक्ति पाना ही ह कठिनाई हे। त भक्ति कइसे में आही? तो केवल अपन आप ला भगवान के ऊपर समर्पण कर दे, है ना? जेन प्रकार से एक लइका हे तौन महतारी के भरोसा रहिथे, पिता के भरोसा रहिथे, शिष्य हे तौन गुरु के भरोसा रहिथे, अउ सेवक हे तौन स्वामी के भरोसा रहिथे, वइसने ए जीव ला वो परम पिता परमात्मा के भरोसा होना चाहिए। हमीच मन कहिथन, हाँ? तन मन धन और जीवन सब कुछ है तेरा, तेरा तुझको सौंपता क्या लागे मेरा। फेर एती आके गोठियाथन घलो, अउ 5000 दान करे मैं भंडारा में। हाँ, एती कहिथे झन सब तोरेच भगवान, त कति में लेते हैं, तोर ला दे डरते हैं। अच्छा, कई जगह देखबे, हे बजरंग बली, मोर काम नहीं बनत हे, दू ठन नरियर चढ़ाहूँ। अउ दू ठन नरियर ला धर के चले जाथे, फोड़ के आ जाथे, दतकी वाला चढ़ाथे, तन फेर सौ घोक, सौ घोक लइका मन खाही, है ना? तो ए हमर केवल दिखावा हे। भगवान कहे, निर्मल जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। एकर सेती बिल्कुल निष्काम भाव बालक बन जाओ। जइसे माता सबरी तौन अपन आप ला बिल्कुल तुच्छ मान लिस, अइसने अपन आप ला तुच्छ बना करके एक साधारण अबोध बालक जान करके भगवान के चरण में अर्पण कर दे, तो भगवान हे तौन ओ जीव के ऊपर बहुत प्रेम करथे। भरत प्रिय रामचंद्र की जय। आओ प्यारा सा भजन, भरत प्रिय रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।